में शुरू करना चाह्‌गी यूहन्ना अध्याय 20, वचन 29 तो। मेरे संदेश दा शीर्षक अज्ज राती ऐ, ईश्वर उप्पर भरोसा करना जिसलै तुं'दे गी समझ ना आए। आखिर केह् होंदा पेआ ऐ मेरे जीवन च? एहो जेहा कि'यां होएआ? जां ओहो जेहा कैं होएआ? जेह्ड़ा में चांह्‌दी आं, ओह् कदूं होंग? कि'यां ईश्वर, कि'यां? कदूं ईश्वर, कदूं? केह् तुं'दे गी एह् जाना पछाना लग्गे करदा ऐ? पता ऐ, अज्ज अस इक सीरीज करा करदे हन, तृप्ति कन्नै संतोख उप्पर, ते किश हल लोड़ने दी कोशिश करा करदे आं। ओकड़ियां चाबियां जेह्‌ड़ियां तालियां गी खोह्‌ली देङन, किश दरवाजे उस तृप्ति दे, संतोख दे, ते उन्हां विच्चों इक होर गल्ल जेह्‌ड़ी में जानी ऐ, जेह्‌ड़ी होनी चाहिदी, इस तो पैह्‌ले कि अस सच्ची-मुच्ची तृप्ति दे, संतोख दे हासल करिए, ते असांगी इक मुकाम पर आना ऐ जित्थै असांगी मानसिक रूपै कन्नै सब समझने दी लोड़ ऐ जेह्‌ड़ा हुंदा पेआ ऐ। असांगी निं पता करना ते संतुश्ट होना ऐ कि असांगी ईश्वर दे कन्नै अपने चलन च एहो जेही जगह उप्पर आना ऐ जित्थै चाहे ना बी जेह्‌ड़ा स्हेई लग्गे जां उचित ना बी लग्गे, ओह् करा दा हा कि ईश्वर कन्नै इन्ना प्रेम ते उन्हां उप्पर इन्ना भरोसा करिए कि अस एह् जानी लेइए कि असां दे जीवन च जेह्‌ड़ा किश बी होए करदा ऐ, ओह् हाल्ली बी काबू रक्खे करदे हन। ते एह् बी कि जे अस उन्हां उप्पर भरोसा रक्खिए, ओह् इसी कारगर बनांग। यूहन्ना अध्याय 20 च यीशु योया कन्नै निपटे करा दे हे। यीशु ने गलाया, "तू मिगी दिक्खेआ ऐ कि क्या इस करियै विश्वास कीता ऐ? धन्न ओह् ऐ जिन्हां ने बिना दिक्खे ही विश्वास कीता ऐ, मेरे उप्पर भरोसा कीता ऐ ते हुन विश्वास कीता ऐ। ओह् ईशा दे काबिल हन जिन्हां ने हले मिगी नेईं दिक्खेआ, फिर बी मेरे उप्पर भरोसा कीता ऐ। धन्न हन ओह् जिन्हां ने विश्वास कीता ते दिक्खेआ नेईं। धन्न हन ओह् जेह्‌ड़े विश्वास करदे हन ते समझदे नेईं।" पता ऐ, में अपनी सेवकाई दे सालां च मतियां गवाहियां सुनियां हन ते केई कताबां पढ़ियां हन उन्हां लोकां दे बारे च जिन्हां गी यीशु दे दर्शन हासल होए हन ते ओह् उं'दे कमरे च आए ते आई के उन्हां ने बिस्तरे उप्पर बैठे ते उन्हां कन्नै गल्लां कीतियां ते किस तरह उन्हां गी सुर्गदूतां गी दिक्खेआ ते बगैरा बगैरा। में कदें बी, हैलो। पता, में सचमुच इस प्रति समर्पित आं। मेरा मतलब ऐ, जे लोकी एहो जिहियां चीजां दिक्खे करदे हन, तां में कि'यां नेईं दिक्खे करदी? कि'यां कि जे में तुं'दे कन्नै ईमानदारी कन्नै गलां, तां ओह् बस तुं'दे गी विश्वास दी इक जोरदार शुरुआत करनी ऐ। मेरा मतलब ऐ, जे यीशु आन तां ईश्वर दे किनारे पर बौही जान ते तुं'दे कन्नै तकरीबन 45 मिंट तक गल्ल करन, कन्नै तुं'दे गी याद र'वै केई सालां तक। आमीन। मेरे ख्याल च केई बारी जिसलै अस ओह् क्हानियां सुनदे आं ना, सोचदे आं, इन्हां लोकां दा सच्ची-मुच्ची म्हान विश्वास होना चाहिदा ऐ। खैर, में इक तरीके नै सोचा दी ही कि असल च ओकड़े लोकी जेह्‌ड़े किश बी नेईं दिखदे ते बस चलदे रैंह्‌दे हन ते अग्गें-अग्गें बधदे हन, कि शायद उन्हां च ओह् म्हान विश्वास ऐ। ते इक गल्ल जेह्‌ड़ी ईश्वर कदें बी मेरे कन्नै नेईं करगे, जिसलै में ओह् सवाल उनगी पुच्छगी। खैर, धन्न हन ओह् जेह्‌ड़े विश्वास करदे हन ते उन्हां ने मिगी दिक्खेआ नेईं। ते चलो, इसी थोह्‌ड़ा जेहा होर अग्गें लेई जाइए ते गइये कि शायद जे तुसें अपनी कामयाबी नेईं दिक्खी, तां तुस हल्ले बी विश्वास करा दे ओ, फिर तुस सच्ची-मुच्ची धन्न ओ। आमीन। शायद तुं'दे जीवन च किश होएआ होए जेह्‌ड़ा तुस सच्ची-मुच्ची समझी नेईं सके, ते ओह्‌दे इर्द-गिर्द तुस अपना मन नेईं लेई पाए, ते तुस कुसै तरह दी इसी कारगर नेईं बनाई सके अपने दमागै च, पर तुस हल्ले बी विश्वास करा दे ओ। शायद तुस उन्हां तो ज्यादा धन्न ओ जिन्हां गी कदी बी एह्‌कड़ियां चुनौतियां नेईं आइयां जो विश्वास करदे हन। एह् गल्ल ऐ गलाना कि तुस विश्वास करदे ओ, ते एह् बक्खरी गल्ल ऐ कि तुं'दे विश्वास दा परखे जाना सख्ती कन्नै, ते उं'दे दूजे पासै निकली के गाओ, तां ईश्वर उप्पर विश्वास करियै। पता ऐ, में मनदी आं कि बहुती हद तक ईश्वर इक रहस्य ऐ। अस ईश्वर गी समझना चांह्‌दे हन, पर सचमुच उं'दे तरीके असां दी तलाश कोला परे हन। अय्यूब दे मताबक, ते सच्ची-मुच्ची, जे अस उ'नें गी समझी सकिए, तां क्या ओह् असां दे ईश्वर होई सकदे हन? जे अस ओह् सब जानिए जो ओह् जानदे हन, तां क्या तां बी अस उ'नें गी ईश्वर गलांगे? एह् इक तरीके कन्नै उ'नें दी बराबरी उप्पर निं आना होगा? एह् तां कदें होंग ही निं। ते उं'दे रस्ते असां दे रस्तेआं कोलों उप्पर हन, उं'दे विचार असां दे विचारां तो उप्पर हन। ओह् सच्ची-मुच्ची एह् सुनना निं चांह्‌दे, "कैह्‌ली प्रभु, कैह्‌ली?" ओह् बस खाल्ली एह् सुनना चांह्‌दे हन कि में तुसां पर भरोसा करदा आं, में तुं'दा भरोसा करदी आं। में हुन अज्ज राती कोई शास्त्र वचन समूहां गी दिखगी जेह्‌ड़े असां गी तरोताजा करगे उस अद्भुत महिमा, राजसी, शांत ते म्हानता च ईश्वर दी, जिसदी अस सेवा करदे आं। आखर च अस एहो जे कुछ शास्त्र वचन गी दिखगे जेह्ड़े असांगी दसगे कि स्वर्ग केहो जेहा होंग। ते मेरे ख्याल च केई बारी अस इन्ना वक्त नेईं लैंदे कि इन्ना गल्लां गी चंगी तरह दिक्खिए, ताकि अपने विश्वास गी बधाई सकिए ईश्वर दी म्हानता च। पता ऐ, एह् गल्ल करना बहुता शानदार ऐ कि किस तरह ओह् असां दे दोस्त हन ते ओह् इत्थै असां कन्नै हन रोजमर्रा दी जिंदगी च, ते इत्थै अस उं'दे कन्नै गल्ल करी सकदे आं हर गल्ल दे बारे च। अस उन्हां कन्नै करीबी बंधुत्व रक्खी सकदे आं, पर असां इत्थै बहुत ही सावधान रैह्ना होगा कि अस चंगी तरह कन्नै जान पहचान आह्ली आत्मा गी अपने उप्पर हावी ना होन देइये, जित्थै इकदम भयानक हुन ईश्वर दा बस असां दे दोस्त होई गए हन, असां दे यार होई गए हन, ते अस भुल्ली जंदे हन कि ओह् सब तों शक्तिमान, परम प्रधान ते परम समर्थी ऐ। ते इत्थै कि असांगी उं'दे लेई श्रद्धा युक्त भय रक्खना होग कि असांगी एह् नेईं भुल्लना होग कि एहो जेहा किज नेईं ऐ जेह्ड़ा ओह् नेईं करी सकदे हन। एहो जेहा किज नेईं ऐ जेह्ड़ा ओह् नेईं जानदे हन। एहो जेही कोई जगह नेईं जित्थै ओह् नेईं होए न। ते कि अस उन्हां तों किज छपाई नेईं सकदे। ते हर विचार गी ओह् जानदे हन, इस तों पैह्लें कि अस उसी सोचिए। पर हर शब्द, इस तों पैह्लें कि अस बोलिए, ओह् असां दे सारे दिनां गी जानदे हन, इस तों पैह्लें कि उन्हां चों इक बी आया होए। मैं सोचदी आं, शायद, मैं उम्मीद करदी आं कि शायद बस तुं'दे विच्चों कोई बी जेह्ड़ा इत्थै ऐ, ओहो जेहा हुंदा जि'यां मैं होए करदी ही। इत्थै तुस एह् समझदे ओ कि तुं'दे गी सब जानने दा हक ऐ, ते एह् कि तुस अपना अद्धा वक्त गुजारदे ओ हर गल्ल दी समझने दी कोशिश करन च। मैं बस आशा करदी आं कि अज्ज राती इत्थै किज लोकी होंगन जिन्हां दा ईश्वर दा उत्तम प्रकाश हासल होंग। मेरे ख्याल च असां लेई एह् चंगा होंग कि अस उस मकाम उप्पर पुज्जी जाइए जित्थै अस जानी सकिए कि प्रभु दी हर गल्ल गी समझना बेवकूफी ऐ। तुसां चों किन्ने केई बारी अपने बच्चेआं गी गलांदे हन कि पता ऐ, तुगी सचमुच एह् जानने दी लोड़ नेईं ऐ। तुस जानदे ओ, ईश्वर गी सच्ची मुच्ची एह् जानने दी लोड़ नेईं ऐ। चलो, अस हुन उस मुद्दे उप्पर आने आं जित्थै असांगी टिप्पणी करनी पौंदी ऐ। ओ, अस सारा किश जानना चांह्दे हन भविष्य दे बारे च। खैर, इस च किस तरीके दा विश्वास लग्गा? ईश्वर तुं'दे गी हर दिन दे जीवन दा ब्लूप्रिंट निं देने आह्ले हन, ताकि कोई तुं'दे गी अचंभा ना रहे। ओ, नेईं, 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 तुं'दे गी असां सारे आंगर चलना पौंग। उम्मीद ऐ जिसलै तुस विश्वास दे कदम चुकदे ओ, तुसें सचमुच ईश्वर कोला सुनेआ जे तुस अपनी जिंदगी च कदें बी उस कबाड़े च निं पौंग जित्थै शायद तुस आखर च पुज्जे। अय्यूब अध्याय 1, सारे लोकी हमेशा कराई उट्ठे जिसलै अस अय्यूब गलांदे आं, पर जिसलै बी अस उत्थै जावा दे हां, एह् भजन संहिता तो पैह्लें ऐ। मेरे ख्याल च अय्यूब दे बाद असेंगी कुछ वचनां दी लोड़ पौंदी ऐ। हुन तुस जानदे ओ, अय्यूब ओकड़ा बंदा ऐ, जित्थै तक मेरा सवाल ऐ, ओह्दी शिकायत काफी जायज सी। अय्यूब दे अध्याय 1 च शुरू करदे होए वचन 5 तो, ईश्वर जेह्ड़ा प्हाड़ां गी हटाई दिंदा ऐ ते उन्हां गी पता बी नेईं लगदा, ओह् कुछ आई गे, उन्हां गी उल्टी पलटी दिंदा ऐ। ओह् पृथ्वी गी हलाई के उसी जगह तो वक्खरा करदा ऐ ते ओह्दे खंभे हिलने लगदे हन। हुन उस पर सचमुच ध्यान देने दी कोशिश करो। इक अंदाजा लाई के उसदी म्हानता दा, ओह्दी आज्ञा दे बगैर सूरज बी उदय निं हुंदा। ओह् तारेआं उप्पर मोहर लाना ऐ। बस सोचो ओह्दे बारे च, तारे उत्थै ही रौंह्दे हन ते फिरी आई जंदा ऐ प्रकाश, ते अस होर तारेआं गी नेईं दिक्खी सकदे। हुन ईश्वर सूरज गी हुक्म दिंदे हन उदय होन दे लेई, ते ओह् उदय हुंदा ऐ, ते ओह् अस्त हुंदा ऐ जिसलै ओह् अस्त होन लेई गलांदे हन। ओह् बिजली गी बुलांदे हन, ओह् इत्थै कड़कदी ऐ। असेंगी एह्दा म्हान नजरिया अपनाना ऐ कि ईश्वर किन्ने म्हान हन जिन्हां दी अस सेवा करदे आं दिलों। आमीन। असेंगी मते सावधान रौह्न दी लोड़ ऐ कि ईश्वर असेंगी बहुता छोटा ना बनाइए। वचन 8, ओह् आकाश मंडल गी कल्लेआं ही फैलांदा ऐ ते समुद्र गी उच्ची लैह्रां उप्पर चलदा ऐ। ओह् सारी पृथ्वी, मृगशिरा ते कदाचित ते दक्खन दे नक्षत्रां दा बनाने आह्ला ऐ। हुन एह् दिक्खो, वचन 10, ओह् एहो जे बड़े कर्म करदा ऐ जिन्हां दी थाह् नेईं लगदी, ते इन्नी हैरानी आह्ले कर्म करदा ऐ जेह्ड़े गिने नेईं जाई सकदे। हमेशा असां दे जीवन च किश गल्लां होइयां ऐ जिन्हां दे जवाब नेईं लभदे। ते में तुं'दे गी निजी अनुभव कन्नै दस्सी सकदी आं, नाल-नाल ईश्वर दे वचन कन्नै, जे तुं'दे गी हर गल्ल दे पिच्छे क्यों जानना ऐ, फिर तुस अपनी सारी जिंदगी हर गल्ल गी समझने च लाई देंगे ते तुसें गी किज बी तृप्ति ते संतुष्टि नेईं लभगी। तुस कदें बी ईश्वर दे विश्राम च प्रवेश नेईं करगे, कि'यां कि भरोसे दी हमेशा लोड़ हुंदी ऐ। तुं'दे जीवन दे किज सवालां गी अनुत्तरित रौंह्दे न। तुसें बिच्चों किन्नेआं दे जीवन च किज गल्लां होइयां हन जेह्ड़ियां काफी औखियां रेहियां हन कि बस तुं'दे जीवन च समझ ही नेईं आया करदा हा? तुसां चों किन्नेआं कन्नै एहो जिहियां गल्लां होइयां न जेह्ड़ियां औखियां हन, तुं'दे गी बस ओह् समझ निं आंदियां? तुं'दे चों किन्नेआं नाल किश गल्लां होइयां हन जेह्ड़ियां ज्यादतियां लग्गियां हन? मेरा मतलब ऐ, तुं'दे गी बस सच्ची-मुच्ची एह् विचार आया ऐ कि तुस इसदे हकदार नेईं जेह्ड़ा तुं'दे गी लब्भेआ ऐ। जे तुस सच्चाई जानना चांह्दे ओ कि एहो जेहा कैं ऐ, खैर, बस एह् स्हेई नेईं ऐ। हुन तुसां चों किन्ने सारी एह् सोचदे हन कि लगदा ऐ कि दुश्ट लोकी धन हुंदे हन ते धर्मी लोकी दुख भोगदे हन? केह् एह् तुं'दे गी उत्तेजित नेईं करी दिंदा कि जिसलै तुस अपना सर्वोत्तम करा दे हुंदे ओ प्रभु दी सेवा करन दे लेई, ते कोई दुश्ट बंदा जित्थै तुस कम्म करा दे ओ, ओह् उत्थै तरक्की पाई जंदा ऐ, जित्थै लेई तुस प्रार्थना करदे ओ, तुस बस गलांदे ओ, "प्रभु, मिगी बस समझ निं आंदा, में समझे निं करा दी।" खैर, तुं'दे गी पता ऐ कि तुं'दे गी समझन दी लोड़ नेईं। तुसां गी बस एह् करना ऐ कि गलाओ, "पता ऐ क्या, मिगी खुश रहन दे लेई ओह् पान दी लोड़ नेईं, कि'यां कि तुस मेरा नंद ओ, ते में इसी समझने दी कोशिश करगी।" केह् तुस सुनेआ मिगी? खाल्ली इक बंदा ऐ जेह्ड़ा खुश हुंदा ऐ जिसलै तुस अपना दिन गवांदे ओ, तर्क च रैंह्दे ओ, ओह् ऐ शत्रु। ईश्वर सुनना चांह्दे हन, ओह् ऐ, "में जानदी आं तुस मेरे कन्नै प्रेम करदे ओ, में तुसां पर भरोसा करदी आं, वक्त मेरा तुं'दे हत्थ च ऐ। में जानदी आं कि सारियां गल्लां मिली के उं'दे लेई भलाई उत्पन्न करदियां हन, जेह्ड़े प्रभु दी सेवा दे लेई बुलाए जंदे हन, उं'दे मकसद दे लेई।" पूरी बाइबल च लोक एह् जानना चांह्दे हन, ते में बस तुं'दे गी याद दुआना चांह्दी आं कि उन्हां ने 40 साल लगाई दित्ते उसी यात्रा गी पूरा करन च, जो बाइबल च लिखेआ ऐ कि 10 दिन दी यात्रा ही। ते मिगी गलांदे होए अफसोस हुंदा पेआ ऐ कि बहुती बारी अस बी एही करदे आं। अस बहुता वक्त बताई दिंदे हन ईश्वर च बड़े होन च। ते मेरे ख्याल च असां च बहुतियां जेहियां कि एहो जेहियां परेशानियां हुंदियां न जेह्ड़े विचों केइयां गी असां गी सिक्खना पौंग कि ईश्वर असां उप्पर किस तरह भरोसा करना ऐ। ते हर गल्ल दा जवाब नेईं पता ऐ। मेरे ख्याल च एह् असां दे ईश्वर कन्नै चलन च रुकावट हुंदा ऐ। जिसलै अस इन्ना वक्त असमंजस च बताई छड़दे हन, जे में अज्ज रातीं इत्थै आई हुंदी ते गलाया हुंदा कि तुसां किन्नेआं चों हाल च जेह्ड़ा तुं'दे जीवन च होया करदा ऐ, उस च असमंजस अनुभव करा करदे हन, तुं'दे विचों किन्नेआं ने शायद अपने हत्थां गी खड़े कीता हुंदा। ओके, हुन तुस मामा आह्ले पासै दिक्खो। मामा जी, ठीक ऐ? एह् वक्त दी बर्बादी ऐ, कि'यां कि तुस जिसलै सोचदे ओ कि ओह् तुसां किश समझी लित्ता ऐ, ते इ'यां बी तुस किश समझेआ निं हुंदा, तुसां किश लब्भे दा हुंदा ऐ जेह्ड़ा तुं'दे दमागै ने मेल खांदा ऐ। अस कोई मानसिक समझदारियां निं चाहिदियां, असें गी चाहिदी ऐ विवेचन क्षमता। हुन में निं सोचदी कि इत्थै कोई परेशानी ऐ ईश्वर गी एह् पुच्छने च कि कि'यां इक बारी जां दो बारी जिसलै तुस असमंजस च पेई जंदे ओ, तां ही तुस इस हद तो ज्यादा बधी जंदे ओ। जिस बेल्लै तुस असमंजस च पौंदे ओ, तुस हद तो ज्यादा बधी जंदे ओ। उस बेल्लै तुं'दे गी पिच्छे हटन दी लोड़ हुंदी ऐ, कि'यां कि ईश्वर असमंजस दे कर्ता निं हन। ते इस्राएली निर्जर जगह उप्पर भटकदे 40 साल तक उसी प्हाड़ दे नेड़े-तेड़े घुमदे होए के 11 दिनां दी यात्रा पूरी करन दी कोशिश च, जे तुस बाइबल दी कताबां पढ़ो, जेह्ड़ी उं'दी यात्रा पूरी करन दी कोशिश च, जेह्ड़ी उं'दी यात्रा दर्शांदी ऐ, एह् कल्पना बी नेईं कीती जाई सकदी कि ओह् किन्ना बड़बड़ांदे हन, शिकायतां करदे हन, बुड़बुड़ करदे हन ते जानना चांह्दे हन कि कि'यां ईश्वर असां गी मिस्र तो कड्ढी के इत्थै लेआए ताकि अस मरी सकिए? कि'यां पानी नेईं ऐ इत्थै? अस इत्थै मरने गी कि'यां आए? असां गी कोई मास कि'यां नेईं मिली सकदा? मूसा, तू कि'यां मिगी कल्ला नेईं छड़ी दित्ता? फिर मूसा ईश्वर गी गलांदा ऐ, "तुसें मिगी कैं नेईं चुनेआ?" हर कोई जानना चांह्दा ऐ कि कि'यां, और ईश्वर उ'नें गी दस्से नेईं करदे कि'यां। ते ओह् गल्ल सवाल पुच्छा करदे हन ते ईश्वर बस सुनना चांह्दे हन, "मिगी शक्ति दे प्रभु, इस यात्रा दे लेई मिगी सिद्धे अग्गें जान दे, अपनी इच्छा दे मताबक, बुड़बुड़ ना करदे होए, शिकायत ना करदे होए, शक ना करदे होए, तुं'दी गलतियां ना लोड़दे होए, उं'दा जवाब ना मंगदे होए जेह्ड़ा मेरे कोल नेईं ऐ। में तुं'दे पर भरोसा करना।" में चांह्दा हां कि तुसां विच्चों बहुते जे अदला-बदली करो अपने भरोसे ने। ते याद रक्खो कि यीशु ने गलाया हा थोमा गी, "धन्न न ओह् जेह्ड़े विश्वास करदे हन ते उन्हां ने हल्ले तक ओह् जवाब नेईं दिक्खे जिन्हां दी उन्हां गी तलाश ऐ। धन्न न ओह् जेह्ड़े विश्वास करदे हन ते फिर बी हल्ले तक समझदे नेईं।" में तुं'दे गी किश दस्सना चांह्दी आं। मते जे लोकी, हुन सुनो में जेह्ड़ा गलाया करदी आं, बहुते जे लोकी ईश्वर दी सेवा करन दी कोशिश करदे हन अपने दिमागे ने। तुसें गी ईश्वर दी सेवा करनी ऐ दिले ने। असां दे मनै गी नमां होना पौंदा ऐ ईश्वर दे वचन दे मताबक। पर जे तुं'दे मनै च एह् सारे सवाल हैन, जे तुस ईश्वर दी सेवा अपने मनै ने नेईं करा दे, तुस ईश्वर दी सेवा नेईं करदे उसी समझने दी कोशिश करदे होए, तुस उं'दी सेवा करदे ओ अपने दिलै च विश्वास करदे होए ते अपने मनै उप्पर काबू रखदे होए। जिसलै ओह् उस मकाम उप्पर पुजदा ऐ, जित्थै ओह् ईश्वर दे वचन कन्नै सैह्मति निं रखदा होए। चलो दिखदे आं, दानियल अध्याय 4 च वचन 35, "पृथ्वी उप्पर सब रौह्ने आह्ले उसदे अग्गें तुच्छ गिने जंदे हन, ते ओह् स्वर्ग दी सेवा ते पृथ्वी दे रौह्ने आह्लेआं दे विच अपनी ही इच्छा दे अनुसार कम्म करदा ऐ। ते कोई उसी रोकी निं गलाई सकदा कि तू एह् कैं कीता ऐ? के प्रभु, तुस एह् कैं करा दे ओ? के खाल्ली समें निं पांदा? तुस केह् करै करदे ओ?" ते पता निं ऐ, केई बारी असेंगी कोई सुपना आंदा ऐ, अस कोई दर्शन पांदे आं ईश्वर आह्ले पासों। केई बारी असेंगी लगदा ऐ कि ओह् चांह्दे हन कि अस एह् करिए, ते बस विश्वास च बाह्र कदम रखदे आं ते अपने उप्पर इन्ना गर्व होंदा ऐ कि असां ने एह् निडर कदम चुक्केआ। फिर अस इकदम अचानक किश एहो जेहा नेईं कि'यां करदे जि'यां असें सोचेआ हा एह् कम्म करगा। कि'यां प्रभु, कि'यां? तुस कैं करा दे ओ? में समझी निं पांदा पेआ, में सोची निं पांदा पेआ। खैर, पता ऐ, एह् सब सोचना छड़ी देओ। मुड़ी के जाओ ते दिक्खो कि तुं'दे दिलै च केह् ऐ। खैर, आहो, मेरा मन्नना ऐ कि प्रभु ने मिगी एह् करने आस्तै गलाया। फिर अंदाजा लान दी कोशिश ना करो। मिगी पता ऐ, चंगा लगदा ऐ बड़ा। बाइबल च अब्रम दे बारे च लिखेआ ऐ, ईश्वर ने उसी गलाया, "अपना परिवार ते ओह् जगह छड़ी दे जित्थै तू रौंह्दा ऐ, अपने घरै गी छड़ी दे ते सारा किश जेह्ड़ा तुगी आराम पजांदा ऐ, उसी छड़ी दे। में तुगी इक म्हान देश बनांगा, में तुं'दा नांऽ प्रसिद्ध करगा, तुगी सीस देंगा, तुगी शीश बनांगा।" ते बाइबल च लिखेआ ऐ कि ओह् चलेआ गेआ ते अपने मनै गी विचलित निं होन दित्ता। ओह् बस चलन लग्गेआ ते गलाया, "ईश्वर मेरी अगुवाई करगे।" तुसां चों किन्ने तो सैह्मत होंग कि शायद में स्हेई होवां कि अस किश ज्यादा ही वक्त बितांदे हन अपने दिमागे दे कन्नै बहुता ज्यादा गल्लां गी समझने दी कोशिश च, ते असांगी एह् विश्वास करन दी लोड़ ऐ कि ईश्वर काबू रक्खे करदे हन। तुस जानदे ओ, ईश्वर ने गिदोन गी आखेआ हा, "ओ हे महान योद्धा, ईश्वर तेरे ने हैन।" ते एह् जेह्ड़ा गिदोन ने गलाया हा, खैर, जे ईश्वर असां कन्नै हन, ते एह् केह् होंदा पेआ ऐ? तुं'दे हालात इस वक्त शायद एहो जे होन जि'यां कि ईश्वर तुं'दे कन्नै हन, कि'यां कि उन्हां ने पैह्ले आखेआ हा, "में तुं'दे गी कदें बी निं छड़गा तां ना ही कदें त्यागगा।" ते ओह् ठीक हन, इत्थै, इस जगह पर। अज्ज राती असां सारेआं चों हर इक दे कन्नै, ओह् तुं'दे गी इत्थै लेआए हन, ओह् तुं'दे गी घर लेई जांग, ओह् तुं'दे परिवार दी देखभाल करंग। ईश्वर दे काबू च हन। हुन तुसें गी पता ऐ, लोकी जेह्ड़े हर गल्ल अपने नियंत्रण च रक्खना चांह्दे हन, ओह् अज्ज राती इस संदेश गी पसंद निं करगे। ते ओह् लोकी जेह्ड़े सच्ची-मुच्ची पागल हन ते हर गल्ल गी समझी लेना चांह्दे हन अपने नोटबुक उप्पर, ते उन्हां उप्पर इक प्लान ऐ, तुं'दे गी पसंद निं आंगा एह् संदेश अज्ज राती। मिगी परवाह निं अज्ज राती दे संदेश दी, पर में इस संदेश दा अज्ज राती प्रचार करगी, कि'यां कि इस तरीके कन्नै में कदें खुश होई सकदी आं। ओह् ऐ ईश्वर गी ईश्वर बने रैह्न देओ ते इत्थै एह् मंग करना बंद करो कि असेंगी हर गल्ल दस्सी देओ जेह्ड़ी असेंगी समझने दी लोड़ नेईं ऐ, कि'यां कि सच्च च असां च उस कन्नै मेरा कोई लेना देना नेईं ऐ। चंगे लोकां ने भैड़ियां गल्लां कि'यां होंदियां न? भैड़े लोकां ने चंगियां गल्लां कि'यां होंदियां न? एह् मिगी सब तो मता परेशान करदियां न कि तुस इसने क्रोधित निं होंदे। बच्चे कि'यां दुख भुगदे हन? कि'यां चार निक्के बच्चें दी मां कैंसर ने पीड़ित होंदी ऐ? बच्चें दा शोशण होंदा ऐ। मेरे पिता ने कि'यां मेरा यौन शोशण कीता? तकरीबन 15 सालां तक, शायद उन्हां चों 8 सालां तक में प्रार्थना करै दी ही कि ईश्वर मिगी छुड़ान, कि'यां कि में मसीह गी अपने उद्धारकर्ता दे रूप च स्वीकारेआ हा जिसलै में 9 सालां दी ही। उन्हां ने मेरी प्रार्थना कैं निं सुनी? ते शायद उन्हां ने मेरी प्रार्थना सुनी होई ते उन्हां ने इस अलग तरीके कन्नै ओह्दा जवाब दित्ता हो उस कन्नै जेह्ड़ा में सोचेआ हा। दिक्खो, में हुन जानी गेई आं, हालांकि ईश्वर मिगी उस हालात चों निं कढदे, उन्हां ने जरूर मिगी शक्ति दित्ती ते उन्हां ने मेरे अंदर किश निर्मित कीता, जिसदा हुन ओह् इस्तेमाल करा दे हन दुनिया भर च लोकां दी मदद लेई। असेंगी प्रभु पर होर ज्यादा भरोसा करना होग, बजाए एह् सोचने दे कि जिसलै अस उन्हां गी अपना प्लान दिंदे हां कि उन्हां गी असां दे जीवन च करना केह् चाहिदा ऐ, बस बाकी दा जीवन असमंजस च बिताई दिंदे, कि'यां कि उन्हां ने असेंगी उस रूप च एह् निं दित्ता जि'यां अस चांह्दे हे। सालां च कड़वाहट ते गुस्से च ही ते समझी निं पांदी ही कि कि'यां प्रभु ने मिगी उ'नें हालातां चों निं कड्ढेआ। में एह् निं समझी पांदी ही, पर आखिर च में सोचेआ, पता ऐ, में अपने जीवन च इक होर दिन निं बतांग इसी समझने दी कोशश च कि में केह् करगी। ते में एह् निं चांह्दी कि तुस इस संदेश दा एह् रस्ता भुल्ली जाओ। में ओह् करगी जेह्ड़ा बाइबल च लिखे दा ऐ। में बुराई गी भलाई कन्नै जितगी। में ईश्वर गी इस बुराई गी लैन दिंगी, तो उस चों किश भलाई उत्पन्न करने दिंगी, ते मैं अपना बाकी दा जीवन बिताई दिंगी शैतान गी इसदों उसदे सिर उप्पर मारदे होए। शत्रु गी अपना जीवन बर्बाद ना करन देओ, कि'यां कि तुं'दे कन्नै किश होया ऐ जेह्ड़ा दुर्भागपूर्ण ते नाइंसाफी लगदा ऐ, जेह्ड़ा तुस समझी निं पांदे, जेह्ड़ा तुसें गी उस रूप च हासिल निं हुंदा जिस रूप च कुसै होर गी हासिल होया ऐ। ते ईश्वर इसे तुं'दे हत्थों लेई लैंग। केह् हुंदा ऐ जिसलै इक किशोर आत्महत्या करदा ऐ ते कोई एह् पहचानी बी निं पांदा कि उन्हां गी केह् परेशानी ही, केह्ड़ी खराबी ही? जिसलै इक पादरी दा मुंडा ओह्दे चर्च दे मंच दे थल्ले इलैक्ट्रोक्यूटेड होई जंदा ऐ, उसलै जिसलै ओह् बिजली दा कम्म करा दा हुंदा ऐ, ते फिरी उस बंदे गी हफ्ते दर हफ्ते उस मंचे पर खड़े होई के प्रचार करना पौंदा ऐ, हर हफ्ते। ते फिरी कोशिश करनी पौंदी ऐ ईश्वर उप्पर भरोसा करन दी, ते लोकां गी दस्सना पौंदा ऐ कि ईश्वर भले हन। लगदा ऐ जि'यां ईश्वर किश ज्यादा दी उम्मीद करा दे हन, है ना? केह् हुंदा ऐ जिसलै इक औरत, ते जाहिर ऐ मैं तुं'दे गी ओह् क्हानियां दस्से करदी आं जिं'दे बारे च मैं जानदी आं कि केह् हुंदा हा, जिसलै तक इक औरत अपनी पिट्ठ लेई इक चमत्कारी चंगाई पांदी ऐ ते फिर बी उसी सिर दर्द हुंदा ऐ हर दिन। हैलो? मेरा मतलब, कि तुस मिगी एह् पूरे रूपै नेईं करा दे होंदे? क्यों प्रभु, क्यों? इन्ना समें ना बर्बाद करो एह् पता लगान दी कोशिश च कि केह् नेईं होआ। तुस भुल्ल गे कि एह् दिक्खना कि केह् होआ ऐ। मैं इसी दोबारा गलांगी, तुस इन्ना समें बर्बाद ना करो एह् गल्ल दा अनुमान लगान च कि केह् नेईं होआ ऐ, कि तुस भुल्ल जाओ उन्हां सारियां बड़ियां चीजां दे बारे च जो प्रभु ने कीतियां हन। केह् मैं तुं'दे गी दस्से करदी आं? कि अज्ज राती तुस जां तां सिक्खन आह्ले ओ कि प्रभु पर भरोसा करो, जां फिर आपूं गी पागल बनाई लैंग। कन्नै मैं चांह्गी कि अज्ज राती तुस एह् चुनाव करो कि एह् केह् होंग, क्योंकि मेरे ख्याल ने अज्ज तुसां चों कुछ आस्तै समें आई गेआ ऐ कि तुस उन्हां गल्लां गी छड़ी देओ जो तुस नेईं समझी सकदे। तुस उस छोटे जे अंतर तो छुटकारा पाई लो जो होर ज्यादा कन्नै तुं'दे प्रभु दे विच ऐ। तुस उस उत्तम रिश्ते च मता दिक्खे करदे ओ जो तुस चांह्दे ओ कि उं'दे विच रक्खो। कन्नै एह् कि तुस पूरी तरह कन्नै प्रभु पर भरोसा रखदे ओ, कन्नै एह् विश्वास करदे ओ कि चाहे तुस ओह् नेईं समझी पाए करदे ओ जो तुं'दे कन्नै होइयां हन, पर ओह् किसी तरह उस सुभाव गी नेईं बदली सकदा जो प्रभु दा ऐ, कि प्रभु भले हन, ओह् तुं'दे गी प्रेम करदे हन, कन्नै तुस जानना बी नेईं चांह्दे। ते चाहे हुन तक तुं'दा किहो जेहा बी अनुभव रेहा हो, ईश्वर दे कोल तुं'दे जीवन लेई इक योजना ऐ ते तुस अपने जीवन च उस चंगी योजना दा अनुभव करगे। कि तुस इसी जान दे सकदे ओ? तुं'दे गी पता ऐ कि प्रभु, इक बड़ा सवाल ऐ, इ'यां बी इत्थै कोई फर्क निं पौंदा। मेरा मतलब एह् ऐ कि 70 जां 80 जां फिर अस 40 साल तक बी जीन जां 100 साल तक, ते केह् ओह् अनंत काल दी तुलना च एह् किश बी नेईं ऐ, किश बी नेईं ऐ, किश बी नेईं। में हल्ली बी निं समझी पांदी, तदूं तक समझी लैंगी जिसलै में उसदी मौजूदगी च होंग। असां कोल पूरा अनंत काल ऐ ओकड़ियां गल्लां करन लेई जेह्ड़ियां अस इत्थै निं समझी सके। ते में तय कीता ऐ, में इक फैसला कीता ऐ, ते में चांह्गी कि तुस मेरे कन्नै फैसला करो। में फैसला कीता ऐ कि में उसदा आनंद लैंगी जिसी मिगी देन लेई यीशु ने अपनी जान दित्ती, क्योंकि मेरा मन्नना ऐ कि एह् दुखद ऐ यीशु दे लेई जेह्ड़ा उन्नै सब सैह्न कीता असां दी अजादी रक्खने दे लेई। ते फिर बी अस हर दिन जींदे रेह् दुखी, बेजार, असंतुष्ट ते उदास, असमंजस च, ते अंदर तो पूरी तरह टुट्टे बिखरे होए। ते में अपने जीवन दा आनंद लैंगा, में इसदा पूरा आनंद लैंगा। ते एह्दा मतलब एह् ऐ कि किश गल्लां होङन जेह्ड़ियां मिगी समझ निं आंग, तां फिर केह् फर्क पौंदा ऐ? दस्सो तां। जिसलै बी तुस ऐसी हालत च ओ जेह्ड़ी तुं'दे गी समझ ना आए, तां असां सारेआं दा वक्त उप्पर एहो जेहा अनुभव होंदा ऐ। मेरा तुसें गी निवेदन ऐ कि तुस जानी बुज्झी के ईश्वर उप्पर विश्वास करो, उसी समझने दी कोशिश ना करो, उसी उलझन च ना पाओ, मनुक्खां पर विश्वास ना करो, ईश्वर उप्पर विश्वास करो ते विश्वास करो कि ईश्वर दे लेई किश बी करना औखा नेईं होंदा। तुस जानदे ओ, हर दिन प्रोग्राम च अस पेश करे करदे हां वक्खरे रूपां च शिक्षा, सीरीज या डीवीडीज या कताबां दे रूप च। अस एहो जेहा कि'यां करदे हां? कि'यां के ईश्वर दे वचन ने मेरे जीवन गी बदलेआ ऐ ते ओह् ओकड़ा भोजन ऐ जिसदी असेंगी लोड़ ऐ आत्मिक रूप कन्नै शक्तिशाली रौह्न दे लेई। जे तुस आत्मिक रूप कन्नै शक्तिशाली होंदे ओ, तां तुस अपने खलाफ आने आह्ली कुसै बी बाह्री चीज कन्नै निपटी सकदे हन। पर जे तुस आत्मिक रूप कन्नै कमजोर होंदे हन, इसी सुनो ते ईश्वर दे कन्नै अपने संबंध च बधो। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सोगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।